राधे राधे जी, गुड मॉर्निंग। कैसे हैं आप सब? तो अच्छा भाई, आप सब सुखी रहां, स्वस्थ रहां। तो भाई, म्हारा हो गया था दोपहरे की रोटी का टाइम, और या थी मेरी मसरी, और यहाँ दे लिया था भाई मन्ने जीणा दाल रखने वास्ते, तो दाल रख ही दी थी मन्ने। और या भाई मसरी धो का इसमें पै दी थी, जीणा बाल का, और पतीली पानी की रख का उसमें पै दी थी। और भाई यो रखे मेरी नंदनी का भांड, म्हारे पशुओं का, डांगर ढोर का। तो यो म्हारा दलिया पक गया था भाई उनका। तो भाई इसका टेस्ट भी एक दिन मीठे को हुआ, एक दिन नमकीन को हुआ। तो रोज ना मीठा चला, ना रोज नमकीन चला। तो भाई एक दिन मीठा और एक दिन नमकीन। और यो भाई ढक दिया था मन्ने, कड़छी बाहर रखूँगी काढ़ का। तो भाई कड़छी नी पतीले में रहनी चाहिए, बरकत कम हुआ फिर। यो मेरी सोच है ऐसी। और ये पक्कण लग रही भाई मेरी दाल, तो ये दाल इसी में बनागी भाई। यो इब नी भाई, जो भी सिलेंडरों की कमी होगी, इब नी तो मेरी तो बना ही दाल आ रे माँ। और यो भाई बेसिक से मसाले हैं, नमक और हल्दी, जो मन्ने पकदे होण इसमें अपनी दाल में पै दी। तो ये अच्छी तरह पकांगे। और भाई इन्ना चला चलू का फिर मैं ढक कर रख दूँगी। और उसके बाद था भाई मेरा काम चौल पछोड़ने का। तो चौल आ रहे थे म्हारा कुट का, तो मैं पछोड़ कर रखने थे मन्ने, जिसते फिर बनाने में आसानी रहा। तो यहाँ भाई मैं अपने चौल पछोड़ने पर बैठ गई थी। तो पछोड़ पछोड़ कर इंगा रख रही थी, और बाद में इन्हें मैं पै कर रख दूँगी। तो फिलहाल तो यो काम शुरू करे ही है मन्ने चौल पछोड़ने का, दाल रख दिया रे में। और ये मैं अपने चौल पछोड़ रही। और साथ के साथ मैं अपनी गुड़िया गेलो बातां कर रही, उसकी पढ़ाई लिखाई की। बस इब ये मेरे देवर की बेटी है, बस फिर रेडी हो जाऊंगी। क्रिस्टी। तो बच्चे न्यू ही दोरे ही खेल जा भाई, एक ही जगह रहा तो दोरा तो खेल लेंगे। और ये भाई गेली बातों का भी तड़का लग रहा था। तो भाई जैसा भी मेरा लाइफस्टाइल है मैं आपके साथ शेयर करूं। और ये मेरे चौल साफ हो गए थे भाई, बिल्कुल साफ। और यो सवेर का टाइम था भाई, 11 बजे का होगा, 10:30 बजे का टाइम। तो यहाँ मैं चौल लगी थी पछोड़न। तो चौल थे मतलब 6-7, 25-30 किलो चौल थे भाई, मैंने अपने पछोड़ कर रख लिए थे। तो ये अब मैंने मेरी काम आसान करया था भाई, जिसते फिर एक दो पानी में धोए और बना लिए। तो भई यो चौल का कुछ और काम रह रहा था मेरा ये भी, और उसके बाद बढ़ना था मन्ने अपने चूल्हे के काम पर, रोटी बनाने के, दोपहरे की रोटी वाले काम पर बढ़ना था। तो यो भी जरूरी था भाई मेरा काम। तो घरों का तो औरतों का जो भी हुआ सारा काम जरूरी हुआ भाई, वैसा तो होंदा ही नहीं कोई भी जिसना करे बिना न्यू ही सर जा। सरदा नहीं हो तो कर कई मतलब सरागा। पता ही नहीं चल। तो ये मन नहीं होगा भई हाँ मैंने अपना काम कर दिया ठीक टाइम पर। और भी अच्छा हुआ भाई, कोई काम ठीक टाइम पे हो जा, तो फिर भी थोड़ा ठीक है। तो और भी ज्यादा अच्छा है। पिछली बार भी मई में आया था, उससे और मन्ने एक खुशी मिला भई, मैंने अपना यो भी निमटा लिया, मन्ने अपना यो भी निमटा लिया। तो परमात्मा इस खुशी ने न्यू बना कर रखा भाई, मेरी भी और आप सब की भी, देखने वालों की भी। इब तो मेरे ते मेरी आईडी भी मिल गई। अपने घर के कामों में ही मन लगा। दिखाऊंगी आप ते, उसमें सारा कुछ है। अगर आईडी मिल जाए ना, सुख शांति दे परमात्मा। जो वहाँ लैपटॉप कंप्यूटर पर चला। तो ये मेरी गुड़िया बातां कर रही थी, मतलब ताई बेटी हम बातां कर रहे थे इसकी पढ़ाई के उपलक्ष्य में। क्लास लगा। और ये आ गई थी भाई मैं अपनी दाल के धोरै देखण इसनै। और ये मेरी दाल बनका तैयार हो गई थी, सबूत मसरी, और जो बहुत अच्छे ते बन गई थी और खुली बनी। तो भाई बनाना तो पड़ा कई बार कुकर काकर में, तो इसते मतलब बहुत बढ़िया बनाया, हेल्दी भी हुआ यो खाना, खुला पक्के होया। और ये बन गए थे भाई मेरे चौल, तो ये भी खुले ही पक रहे। ये मंद गैस हो रही इसकी, बहुत कम। और ये बन रही भाई। और या बना ली थी मैंने चाय भाई। तो काम करदे करदे कदी के चल रहे भाई, 5 बजे ते भी पहले उठ का, तो हल्का सा गया था। तो या चाय भी ज़रूरी है 10 बजे वाली। तो चाय तो म्हारा कई बार बनदी रहा भाई, आंदे रहा, बनवांदे रहा और पींदे रहा। और ये बना ली थी भाई अपनी चाय। तो भाई आप भी पियो चाय की चुस्की। और ये छोड़ कर तैयार हो गए थे भाई मेरे चौल। और यो पड़ा था चौल, वो मत लिकड़े एक बाड़। और ये मेरी चाय। तो भाई तो सवेर की ठंड थी भाई। और यो भाई म्हारा चीकू का पेड़ा, जिस पर बहुत सारे चीकू लग रहे, तो बंदर भी खाने का आनंद लेवां और बंदे भी खावां भाई, बंदर और बंदे दोनों खावां चीकू। तो ये भाई मेरा थोड़ा सा साफ़ करना रह गया था। और ये पड़े भाई मेरे चौल साफ़ करे, जो मैंने छोड़ दिए छाज की गेलो। और यहाँ हो गई थी मेरी दाल छौंकने की तैयारी, जो ये मैंने सबूत मसरी बनाई, तो इसकी तैयारी हो गई थी। यो जरा सा तेल पै लिया और यो हींग है। तो भाई सादे सिंपल तरीके ते और हेल्दी खाना हुआ भाई, अपने घर का बनाया होया। तो कह दे नी कई बार भाई घर के खाने की क्या रीस हुआ। तो भाई जो बाहर रहा बेचारे, तो उनकी तो मजबूरी है, तो बाहर का ही खाना पड़ा। नहीं तो जितना संभव हो भाई अपना ही खाने ना देसी तरीके ते मैं तो बनाऊँ भाई, जो हेल्दी होवा। तो भाई मैं तो देसी तरीके ते ही बनाऊँ अपने हरे चूल्हे पर। तो ऐसा हो जा कई बार बहुत ज़्यादा जल्दी होवा तो मतलब गैस पर भी बनावां भाई। तो यो छौंक ही वो गैस पे ही लग रहा बनन, तो वहाँ मतलब दाल छौंकने का बैलेंस सा नहीं बनता हरे चूल्हे पर, क्योंकि वो बर्तन इसका छोटा हुआ। अगर मान ले कोई बड़ा प्रोग्राम कर रहे तो वो वहीं करें, चूल्हे पे ही करा, चूल्हे पे ही छौंका तड़के जा। मान ले कोई कथा हुई या मान ले कंजक जमा रे या कोई और भी बड़ा थोड़ा न्यू हुआ भी ज़्यादा खाना बना रहे 10-20 जनों का, तो वो हरे चूल्हे पे ही बना भाई म्हारा तो। और ये टमाटर काट लिए थे, ये पै दिए मैंने छौंक में तड़के में। तो ये दाल चौल भाई मेरे बनाए, मेरे घर की रोटी देसी तरीके ते बनाई हुई है, जो बड़ी हेल्दी और इंस्टेंट भी बना भाई, बहुत जल्दी भी बना। और ये बेसिक से मसाले हैं मेरे भाई, धनिया, जीरा, हल्दी, मिर्च और अपना ही कूटे हुए घर का मसालो। अभी पिछली वीडियो आपके साथ शेयर करी थी वा मसाले की, अपने घर के मतलब ले रखे थे, तो उन्हें घर ही कूट काट लें। तो यो तैयार होने लग रहा भाई मेरा मसाला तड़के वास्ते, दाल में तड़का लगेगा। तो यो बनी गया था बस। मसाला मेरा दाल में डालने का हो रहा था, मतलब दाल छौंकने की हो रही थी भाई तैयारी। और ये कर दी थी भाई मैंने गैस बंद, और इसने लेगी थी मैं वहीं अपने कच्चे चूल्हे पर, जहाँ मेरी दाल पक रही थी। तो इसमें पाऊँगी मैं दाल। ये मैंने दाल पै दी। तो भी बाकी चला का फिरा का, मतलब घुमा फिरा का, तो बाकी पतीली में ही पै दूँगी मैं इसना और पकने वास्ते। तो ये मेरी दाल में छोंक लग गया था और ये बाम्फा बहुत उड़ रही थी भाई। और ये थोड़ा सा उसकी कमी थी। तो ये जो मैंने पाया इसमें ते, गड़वी में ते, यो था भी मेरे चौलों का पीछ तारे हुए। तो ये मैंने थोड़ा पीछ पै दिया था। तो भी दाल मा सब्जी मा कुछ कमी रहा, मान ले चौलों का पीछ रखे रहा उतारे या, मैं तो वही पै ल्यूँ भाई, जो बढ़िया हुआ, हेल्दी हुआ बस। और ये मैंने अपनी दाल ढक दी थी भाई। इब टाइम आ गया था रोटियों का, तो मैं रोटी बनान लग गई थी। तो भी सबेर का काम करया, फिर अपने चौल चाल पछोड़े और इब लग गई थी अपनी दोपहरे की रोटी पा, जो मैं अपनी दोपहरे की रोटी तैयार कर रही थी। तो भाई परमात्मा करणा दे, काम बहुत हो घर के। एक मान ले एक कर कै हट गया तो दूसरा दिखण लग जा भाई, और वो कर कर रख दिया तो फिर तीसरा काम लग जा दिखण। तो बहुत सारे काम हुआ घरों में भाई, जो हमेशा करो ही सरा। और ये रोटियां बनकर मेरी तैयार होने लग रही थी। और भाई चौल बन गए, मेरी दाल बन गई। अर यो भाई भर लिया मैंने अपने रोटियों का बोइया। और ये मेरी थाली बनकर आज की तैयार हो गई थी, दाल, रोटी, चौल, शक्कर। तो ये आज की मेरी थाली थी भाई। तो आपने यह वीडियो कैसी लगी, तो भी आप कमेंट करके बता सका। आपने जैसा भी, जहाँ भी जो कुछ लगे हो, मान ले कमी लगी या अच्छा लग्या, तो बता सका। देखने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद।